बिना तेल के जो हदिया ए मलकीनी तनी दाना लेबू बटुली काहे बटुली लेबू एगो पुरान पलटा बा लोहा में ले दे दे दी कमल बास के कोई किसी पे कहेला लोग पटना से उड़ावलस कलकत्ता में गिरावला तो पटना से उड़ावलस कलकत्ता में गिरावला भैया पटना से उड़ावलस कलकत्ता में पटना से उड़ावलस कलकत्ता में गिरावला तिमरु मोहम्मद चलवा भगवान ने एम्बा तिमरु मोहम्मद चलवा भगवान ने एम्बा बिना तेल के हदिया देखिए 2 रुपया का बरसात कोई नहीं मधई पर धोती उठाई जाता नीचे कुछ बबुआ जी के जीजा जी बानी नचनिया के जितना देनी हमारे कमेंट नहीं है कौन बात फिर आई लड़का के बड़का बाबू मतलब बड़का पापा लड़का के नाम हजारों हजार पुरस्कार मिल बनी जा घरे जा ई हरी के लगल बबुआ के ना अरे जा कौन बात अरे जा ना ई कहता रहे कि हम बबुआ के लड़का हैं पद में चलता चल अरे जा टांग के ले रूम में बंद करो पछवा से तो नहीं अंगुली मारी मुहाड़ा है ये तो सही खड़ा जो अगर दिमाग खुल जाए उपाय हमरा लगबा कैसे बाकी ना बता रे गाँव कौन ना बता उनका उपाय बा हल्का झुका के दू गो हिल के लइका बोलाती है ऐसा हिल मार के सुखले तो गहिर हो जाए साफ भीतरी ले खड़े रोटी खाइबा खड़े रोटी भोक दे गिर जाए नीचे पहुंचे में मिला ऐसा हिल से कोने हो कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बाहर है और हिल के अनंत बुद्धि पटवा का तबले मारे जले पूरा ना जाए गर्मी अब हमने कहा होगी पचलक बा हिजड़ा भाई लोग कैसे गावेला कैसे हिजड़ा भाई लोग भाई लोग का सिंगार पिंकी कोइले बड़ी पिंकी हई का पहले बड़ी सिकरिए का को पहले बड़ी पिंकी तू वो कनी के 10 गो सिकरी इतना बड़का मंगल सूत्र खाली जनावे खातिर कि हम लेडीज हैं आ गरवा दाब के गावेली सो कैसे हिजड़िया हमरो घरे घर ल सगावे हमार भतीजा भइला में भाई अच्छी भइबे ना कर सकरवा बाप के मतलब जी जी भइले से बताओ समय दादा वी हैव लेडीज है सब हिजड़ा भाईवा बाकी चिन हइले सब बाद में जब सासवा फूले नु गावत में सुहारा बा हमरे जी जी भइले से तो कने लोग सो जाए मैं खोज के ले नहीं कि हम बैठल है खोज के ले तो मंच पर पहुंच गए बुलाई मत को हेलो सुनवा को मैं रखी ना महाराज जी रात बजाओ तने हमर मन करते हम बंद कर दी भले विदाई ना ले चल जाई घर मैं आज हरा के होपलेस को धदर बड़ा कलाकार और कह दे हमर राजा जी के भइले संतान लोग सब हर जाति भइले संतान लोग सब
पुरस्कार बबुआ जी के मांगो रे मांगो। सुन लो सब बबुआ के बारे बबुआ जी के बबुआ के चाचा बानी बबुआ के पापा के मित्र आए नहीं वो हमारा बबलू कुशवाहा जी करे बानी मां तने करे बानी बबलू भैया एगो माला दे हम महाराज रवा संहतिया होगा 500 देता नहीं बबुआ का बड़का पापा से तो रोए भी खा जाता नहीं बाबा का चाचा जी बानी खिसिया अपन मत करो तार मत चिन्ह अंदाजे कोनो दोसर बबलू भैया हमारा काला बा मित्र वाली हेलो हाँ तनी कम कर दी कम हेलो कम करी और कम करो करके हेलो इतना बड़ा ऑपरेटर करे तेरा लेवल बुझाता नहीं कौन में कितना दिया हेलो रहता भगवान भोला दानी बनौले नहीं बबलू भैया के जहां नहीं पद प्रतिष्ठा मन बात कहता नहीं हेलो पंजाब से मैंने पुरस्कार भी देने हमरा के फिर हार्दिक शुभकामना बा तो बबुआ के मामा जी खूब मरवाइले मामा के हाथ ना रे तू कहे किस कहता मामा के सड़ू बैला न हो बबुआ के मामा जी खूब मरवाइले हमारा रानी मछली तलैया से डाल ले सब हर कलाकार लोग के पुरस्कृत करें हम लोग 100 रुपया पुरस्कार दिले बनी वार्ड बनी एगो माला ली तो बरुवारी महाराज वार्ड में जीत गई बनी बहुत बड़ बात बा दोबारा निकल बनी आई है कि मैं कार्यकर्ता भी बनी वार्ड में जीत गई बनी बहुत बड़ बात बा पूछी का है एक भले जीते खाती अगेंस्ट पार्टी खड़ा नहीं के हो ना खाली तू जना रोवे दे में खड़ा हो गए कि उठवे कट दे भार दिया बाकी तो बोर जीत गई बनी बहुत सुंदर भोला दानी बनौले रही अरे इनको कर ली लोगी तो बबुआ के फूफा जी बबुआ के फूफा जी के नेता ना दी होला कहां वर्षा आई रहा है नहीं अब तो मान ले कि बबुआ का मामा हमने के साथ भइले तो बबुआ का फूफा तो पहले लगे ना हमने सब सार लो होता भाई लो होता सबे का पैसा देता अरे पहुंचना कम ये जरा हिल चिल्लाता नहीं गुरु आवे ना भाग लेला खुशी के मौका बा और मौका बा तब ना को आता पौनो समझा को लेला ना कोई लेला ये के नीमक खइले बानी जले गाय भी रहो तले जा घर द्वार है जा के बहन हमार बहन चाची हमार चाची माई हमार माई बाप तू ले बाप भइले बा घर ऐसे नीमक न खइले बड़ा नीमक खराबी तो करबो ना ए पागल के तो कहीं करे नीमक खाते नहीं खो बाबा का फूफा जी हैं पुरस्कार देवा 100 रुपया हार्दिक शुभकामना करता नहीं बार बार प्रणाम दिनेश पासवान जी हार्दिक शुभकामना।